के पाना में लिखल बा मेहरारू से केहू न जीतल बा। इतिहास के पाना में लिखल बा मेहरारू से केहू न जीतल बा। ए उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा। अच्छा एगो और बात बताई का हो? केकरा हाथ के खाना मिठाई लगेला? तहरा हाथ के। आ केकरा हाथ के मिर्चाई लगेला? भौजाई के। सो क्यूट बेबी। एक और बात बताइए, बैंक बैलेंस कमा के किसको देना है? आपको। अब किसको बताना नहीं है? बाप को। यस। हाँ कल जुग के है सच्चाई बाहो। का? चुप रहले में सब कर भलाई बा।